जोहार भाई, सबो झन ला जोहार। जोहार। जय जोहार संगवारी हो, मैं आरजे रिचा आप मन के स्वागत करत हूँ मोर यूट्यूब चैनल आरजे रिचा दीदी सीजी ब्लॉग में। तो संगवारी हो, कोई तो आने वाले हमर घर, अउ वो कोन हरे तो अगोरा करो। वैसे तो थंबनेल में डल गे हे, जान ही गे हो। तो मालती नोनी आने वाली है, अब आही ओकर बाद आप मन ला मिलवाहूँ। बस ओकरे अगोरा करत हूँ, आ गे ऐसे तो। देखो संगवारी हो, मालती नोनी आ गे हेवय। वहाँ तो मोबाइलेच में लगे हुआ। जय जोहार संगवारी हो, हमन बहुत देर के आगे हवन अउ दीदी हा हमन ला मस्त पानी वानी नाश्ता वास्ता घलो करवा दिस। तो अभी हमन ह जावत हन दीदी सन आकाशवाणी। हाँ, आज नोनी के आकाशवाणी में रिकॉर्डिंग हेवय, तो फिर एला लेके जात हूँ, देखथन वहाँ कितना व्लॉग बना पाथन, काबर कि कुछ जगह में तो हमर यहाँ ऑफिस में अलाउ भी नहीं है संगी हो। तो फिर अभी वहाँ से आबो, ओकर बाद ढेर सारे गोठ बात करबो आप मन से, यही नहीं करबो, कैसे हाँ, मालती? हाँ। ठीक है, तो चलो अभी मिलथन आप मन से। हाँ। तो संगवारी हो, हमन ऑफिस से आ गे हन और ऑफिस साइड से का लाए हन जी, ये है साबूदाना के बड़ा और कचौड़ी। कैसे नोनी? और बहुत अच्छा लगत संगवारी हो, दीदी साथ रही के इतना अच्छा लगत है, मतलब ऐसे लगत कि हमन बहुत पहली से जानथन एक दूसरे। पहली बार मिले हो, ऐसे नहीं लागिस हे? हाँ, पहली बार मिले हो, ऐसे बिल्कुल नहीं लगिस हे। और एकदम अभी चलो पेट पूजा के बेरा। हाँ यार, भूख लग गे। अब मैं भी साबूदाना बड़ा लूहूँ संगी हो। अउ अभी तो खात नहीं रहा, लेकिन चलो आज यही खुशी में, मालती नोनी के खुशी में खात हन। एकदम। देखो मालती नोनी तैयार हो गे ना, वो आज ओकर प्रोग्राम हेवय। संगवारी हो, दीदी मोला बहुत सुंदर से गिफ्ट दे हे, देख सकत हो ये दे। ऐसने अलवा जलवा दे संगवारी हो। अलवा जलवा पहली भेंट में। खास करके मोला दीदी सन जो समय बिताओ ना, वो मोला बहुत ज्यादा याद रही, काबर कि ऐसने बहुत कम मिलथे। Relax time. मोला भी बहुत ही अच्छा लागिस हे मालती नोनी से मिलके। और छोटे बहनी ही है, छोटे बहनी जैसे ही प्यार मिलही भाई मालती ला। और एकर उज्जवल भविष्य के मैं कामना करत हूँ, दिल से करत हूँ। और चलो अभी ना, अब छोटे बहनी कहे हो ना, तब छोटे बहनी से का करवात हूँ जानत हो ना? अभी देखो, छोटे बहनी से मैं काम करवाहूँ। का काम? का काम? किचन में है बहनी, यहाँ नहीं है। चलो आओ। चलो। तो मैं चाय ला तो रख डरे हूँ, अउ तोला लेगइया लइका मन आही ना, ओला चाय ढार के देना है तोला, ये दे, ठीक है? जरूर। बहुत ज्यादा अकन बनात हो दीदी, लेकिन। त सात झन बर हो जाही ना जी। हाँ, मालती नोनी ला लेगे बर सब झन आ गे भाई, वासु भाई भी आ गे। जोहार भाई, सबो झन ला जोहार। जोहार। देखो मालती नोनी ला हमन हा एकदम घर के बना देन, गारी दीदी ही, लेकिन संगवारी हो। चाय पानी दे मालती कहिके, एक अकेला नहीं भाई, दू बहिनी हन तो दोनों झन। बाचिस तोरो बर? अउ आपके लिए नहीं बाचा? मैं तो नहीं पिया चाय। चाय नहीं पिया? हाँ। बहुत अच्छा लगत हे संगवारी हो, आज हमन हा दीदी साथ पहली बार मिले हन और पहली बार में ही ये सब चीज, मतलब ऐसे लगत हे कि ये औपचारिक है भाई, थोड़ा अलग व्यवस्था करबे त अच्छा लगथे। ये औपचारिक व्यवस्था है, काबर कि देखो ऑफिस गे रहेन हमू मन हा, थोड़ा देर होही ना, 1 घंटा करीब हमन ला आए, तो बस उही में व्यस्त हो गे रहे। और गोठ बात तो दोनों झन के हमर मन के खत्मेच नहीं होत रहिस, सिरातेच नहीं रहिस। कैसे मालती? अउ टाइम के जरूरत। पता ही नहीं चलिस हे। तो कैसे एक्सपीरियंस रहिस आकाशवाणी के तोर? एकदम अच्छा दीदी, एकदम मस्त। अच्छा लगिस? अच्छा। जेला शब्द में नहीं बता। बार बार जाए के मौका मिलना चाहिए कहात हे। हाँ, तो ओकरो भी व्यवस्था करबो, कैसे जी? मैं तो बोल चुके हूँ, ओकरो भी व्यवस्था कराबो। ये आरजे वारजे बनवा दो भैया। हाँ, बिल्कुल। तो हम बैठ के गोठियात रही। लेकिन ना, हाँ, एक बात है भैया, एकदम कुरिया म धंधाए धंधाए वाला। वैसने लगथे जी, लगथे, काबर कि जानत तो हच, एती ओती आवाज नहीं जाना चाहिए कहिके साउंड प्रूफ बनाथे। हाँ। चलो। से विदा लेके बेरा आ गे। दीदी से जो अउ अच्छा अच्छा वक्त हमन बिताए हन ना जी। हाँ, बहुत अच्छा वक्त। ऐसे लगत हे संगवारी हो कि ये वक्त कभू खत्म मत होवय। अउ ऐसे लगत हे कि मैं हमेशा दीदी साथ रहूं, लेकिन जाए ला लगही संगवारी हो। अभी प्रोग्राम हेवय संगी हो, मतलब अच्छा ही कारज बर जात हेवय, तो मैं भी नहीं रोकंव। अउ बेस्ट ऑफ लक, अच्छा जावय तो मस्त प्रोग्राम हे। चलो, अभी हमन जावत हन संगवारी हो धमधा। अउ भैया मन आगे हवे लेगे बर। लेगे बर, एला लेगे बर, वहाँ पूरा टीम आहे रे भाई। चलो दीदी। चलो। अउ झुलना कोन झुलथे दीदी? ए ना, शो पीस बस हरे बहिनी, कोई नहीं। ए मेर रही शो पीस, गाड़ी बर झगड़ा मन, तेकर ले ना एती बर हटा देव। ए जगह में थोड़ा अच्छा दिखत हे। वासु भाई, बाय। ए दादा रे, आप मन आए हो मोर ब्लॉग में, ये मोर सौभाग्य है। चलो, बाय बाय। बाय।